रुक जाएगा पापा फोनवा कर ले रुक जाए पूछ ले तो चल जाए। हाँ गोर लगा तनी खुश रह। काजी का हाल चल बा? ठीक बा। हां ठीक बा अपन बताओ। बड़ा खुश नजर आओ तो का बात ही हल ओले से मर्दू कोन का कही कोन है देखब जी अब इनको बनी के आमा आए नहीं हो तो कहत रहनी हो चल साथ में बाबा धाम घुमा लिया का कहत नहीं जाए तोने से कोन है अब तू में हरारू जाती हो कि तू अकेले जो बाबा धाम हो तू कोन है तो का भइल सबका मर्दा सब थरे जतर संभव की तू कोन तू सबकी मौगी धन नहीं खोलो तो बाप रे बाप हमेशा दिमाग में गोबर घोराई रहला का हां तरौरी घर पे ये कुछ भइल बा ना केहू कहीं आवेला ना कहीं कहीं जाला और जे केहू कहीं आ जाए तो रोकटकी लगाई। हाँ ई कुल हमारे खानदान में नहीं थे भाई ई कुल राउरी खानदान में भइल बा जैसा राउर बाप के नियत खराब बा ओसन के राउर नियत खराब बा तो मेहरारू अपना मर्द के साथे साथे अपने ससुरों के नाच दे। देखिए भैया के आशीर्वाद